नमस्कार। ग्रेटर जम्मू दे वर्चुअल पेज पर तुं'दा स्वागत ऐ। में आं राजकुमार बहरूपिया ते तुस दिक्खा करदे ओ कार्यक्रम डुग्गर दर्पण। साथियो, अज्जै दे इस अंक च अस तुं'दी मुलाकात करान जा करने आं डुग्गर दी इस धरती दे इक शायर कन्नै, जेह्ड़े मूलतः शायर न, कवि न, ते इसदे कन्नै कन्नै ओह् इक अच्छे ब्राडकास्टर न। जे तुस आकाशवाणी थमां खबरां सुनने दा तुसेंगी रुझान होऐ, तां एह् नांऽ तुस अक्सर सुनदे होगे ओ। और ओह् इ'यां आखदे न जे अस आकाशवाणी थमां बोला करने आं, ते हून तुस विजय वर्मा हुंदे कोला खबरां सुनो। जी हां, मेरी मुराद ऐ विजय वर्मा हुंदे कन्नै। नमस्कार जी। नमस्कार जी। कार्यक्रम डुग्गर दर्पण च तुं'दा मता मता स्वागत। पैह्ला ते एह् ग्रेटर जम्मू वर्चुअल जी। ते इं'दा जेह्ड़ा कार्यक्रम और एह्दे जेह्ड़े आयोजक सारे डुग्गर दर्पण दे, उं'दा धन्नवाद बी ते मबारख बी कि इस किस्म दा लड़ीवार जेह्ड़ा सिलसिला तुसें शुरू कीता दा। जी, जी, जी। बहुत बहुत शुक्रिया। जी, तुं'दा शुक्रिया और तुसें साढ़ा धन्नवाद कीता। और बिल्कुल जेह्ड़ा एह् डुग्गर दर्पण कार्यक्रम ऐ, इसदा एह् जेह्ड़ा प्लेटफार्म दा इस्तेमाल इ'यै ऐ कि अस वर्चुअल तरीके कन्नै, खास तौर पर जेह्ड़ा अज्ज दे समें दी इक डिमांड ऐ जी। कि जे अस वर्चुअली केईं ऐसे बी कम्म करा करने आं जेह्ड़े साढ़े इस सारे, साढ़ी संस्कृति गी नुकसान पजा करदे न, साढ़े सारी इस सोच गी। लेकिन अगर अस इस्सै प्लेटफार्म दा इस्तेमाल इसगी दूए तरीके कन्नै करचै, जि'यां एह् कार्यक्रम ऐ, जे अस अपनी भाशा दी, अपनी कला दी सेवा करी पाचै, ते इस्सै सोच कन्नै असें एह् कार्यक्रम शुरू कीते दा ऐ। और तुसें इसगी अंडरलाइन कीता ऐ, उस बास्तै अस तुं'दा धन्नवाद करने आं। सो विजय वर्मा जी, अस तुसेंगी इक न्यूज़ कास्टर, ब्राडकास्टर दे तौर पर जानने आं। शायद बड़े घट्ट लोक होङन जि'नेंगी बी पता ऐ जे विजय वर्मा बेसिकली इक शायर ऐ, इक कवि ऐ। जी। थुआढ़ी एह् शायरी दी यात्रा शुरू कि'यां होई? तुसेंगी कदूं इस गल्ल दा एहसास होआ कि तुस शायर ओ, बाकायदा शायर ओ? असल च पैह्लें शुरुआत में तुसें मबारक देइयै करङ जी, जी। कि इस कालखंड च जेह्ड़े समें दी सच्चाई ऐ, ओह् ऑफलाइन घट्ट ऐ, ऑनलाइन मती ऐ। कोरोना ने असेंगी केइयें गल्लें लेई मजबूर कीता। जी। और हालात इस कदर पुज्जी गे जे रूबरू होना बड़ा मुश्कल हा। जी, जी। और एह् समें दे नब्ज पछानदे होई जेह्ड़ा तुसें एह् पैह्लकदमी कीती ऐ, जी। एह्दे लेई फिर तुसें मबारक। शुक्रिया। में अपनी यात्रा दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, में अपना ग्रांऽ ऐ, मेरी जन्म भूमि सेरी पंतां, जी। भलवाल ब्लाक दे बिच ऐ, जम्मू दा 14 किलोमीटर छिंडै ऐ। उत्थै अस रामलीला दा प्रचलन, जि'यां डुग्गर प्रदेश च छोड़ियै सारै गै, बिल्कुल। रामलीला कोला गै, मंचन कोला गै शुरू होंदा। बिल्कुल, बिल्कुल। ते मेरा लंगोटिया यार द्वारकानाथ शास्त्री, जी, जी। सूरज शर्मा, वारंट अफसर हे आर्मी च। ते मेरे पिता जी टीचर हे ते ओह् बी डायरैक्टर हे ते ओह्दे च रामलीला दा पाठ दिंदे हे कोई, कदें किसै दा, कदें किसै दा। उत्थुआं शुरुआत जेह्ड़ी होई ते द्वारका शास्त्री होरें मिगी आखेआ कि रामलीला दे कन्नै कन्नै चलग, पर भामें मजाहिया, भामें कोई बी ऐ, इक कविता तूं रोज पढ़नी। अच्छा जी। उत्थुआं टारगेट मिली गेआ इक। उत्थुआं शुरू होई गेआ। जिन्ने दिन, 8-9 दिन, नराते शराते जदूं जेह्ड़े चलने हे, इक कविता रोज, नमें सिर इक चैलेंज कि नमीं कविता रोज। असल च मिगी कविता जेह्ड़ी द्वारका शास्त्री और उस रामलीला क्लब ने शुरू कराई। जी, जी। फिर लिखदे रेह् बिच, और साढ़े प्रोग्राम अफसर रेह् सुभाष शर्मा साहब। जी, जी। ओह् कुसै इक फंक्शन च गेदे हे सेरी, ते मेखला झा मैडम हियां, गवर्नर हुंदी मिसेज। जी। उं'दा फंक्शन हा कोई, ते ओह् किश कविता बोली, फ्ही टाइम घटोआ, घट्ट करने पेआ, ते ओह्दे बाद उ'नें एह् रिकार्डिंग ताईं गेदे हे। इ'नें आखेआ, "इं'दी कविता जेह्ड़ी ऐ, इसी सुनेआ जा।" में सुआगती कविता ही, और ओह् मिगी औंगली लाइयै रेडियो स्टेशन लेई आए। क्या बात है। अदूं में भलवाल पढ़दा हा, 10मीं तक साढ़ा भलवाल स्कूल, 8मीं तक सेरी हा, 10मीं तक फिर भलवाल हा, फिर रणवीर हायर सकैंडरी स्कूल 12मीं तक हा। उत्थै में ओल्ले तक में डोगरी दा सैक्शन दा एडिटर बनी गेदा हा। फिर कालेज, कामर्स कालेज च आए, उत्थै मेरी मलाटी जेह्ड़ी ऐ, ओह् आदरजोग गुरु जी प्रोफेसर कुलदीप सिंह इंद्राहिया हुंदे कन्नै होई। जी। माध्यम हे मेरे पिता हुंदे मित्र हे एस एस जम्वाल साहब, अंग्रेजी दे प्रोफेसर हे। उ'नें आखेआ, "एह् जागत मेरे दोस्त दा जागत ऐ, सेरी दा, मेरा ग्राईं, ते इ'नेंगी असें ओह् करो, मत्त देओ।" ओह् उस बेल्लै में अंग्रेजी च बी लिखदा हा, हिंदी च बी लिखदा हा ते डोगरी च बी लिखदा हा। जी। ते गुरु जी जिंद्राज साहब मिगी स्टाफ रूम च ब्हालियै उ'नें इक गल्ल पैह्ला नंबर आखेआ कि अंग्रेजी, हिंदी, डोगरी मतियां बाह्मां लत्तां निं मारनियां, इक फगड़ी लै जेह्ड़ी फगड़नी ऐ। ठीक ऐ। में आखेआ, में डोगरी फगड़ी। इसलेई डोगरी दी शुरुआत उत्थूं होई। ठीक। ओह्दे बाद ओह् उत्थूं दा लिखदे पढ़दे रेह् ते बिच ओह् मी आनियै ते शराजा जदूं छपदा हा ते मेरे मार्गदर्शक डाक्टर ओम गोस्वामी होर उं'दे कोल लेई आए। ठीक। उ'नें पैह्ली इक मेरी ओल्लै गज़ल जेह्ड़ी ही, ओह् छापी ते इन्ना प्रोत्साहन मिलेआ। में आखेआ, एह् तां उस बेल्ले तगर में फिर इ'नें अग्गें प्रोत्साहन दिंदे रेह्, आशीर्वाद इं'दा मिलदा रेहा ते एह् यात्रा अग्गें बधदी गेई। ओह् गलांदे न जी, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, जी। लोग साथ आते गए, काफिला बनता गया। बिल्कुल। और बड़ी अच्छी गल्ल तुसें आखी, और शायद साढ़े जेह्ड़े अज्ज दा युवा वर्ग ऐ, कुछ बहुत उसी इस गल्ल दा पता होऐ जे इक टाइम ऐसा हा जे सिर्फ रामलीला गै इक मनोरंजन दा माध्यम हा, इक एक्टिंग दा माध्यम हा, ओह् इक कामन स्टेज होंदी ही। उत्थूं गै कवि, कलाकार, म्यूजिशियन, हर तरह दा जेह्ड़ा कला कन्नै जुड़े दा बंदा ऐ, ओह् उत्थूं दा निकलदा हा। और तुसें रामलीला कोला शुरुआत कीती, फिर उत्थै सुभाष शर्मा हुंदा औना होआ, फिर तुं'दा कामर्स कालेज जाना होआ, फिर उत्थै तुसेंगी गुरु कुलदीप सिंह जिंद्राहिया मिले, फिर उं'दे माध्यम कन्नै मार्गदर्शक ओम गोस्वामी मिले। ते तुसें बड़े घट्ट शब्दें च अपना एह् बयान कीता ऐ, लेकिन वाकई अपने हर जीवन दे मरहले गी इंगित करना, उसी निशानदेही करदे रौह्ना बार-बार, एह् इक ईमानदार कवि दी, ईमानदार इंसान दी बिल्कुल। निशानी ऐ। और पिता जी श्री स्वर्गीय दीनानाथ वर्मा जी टीचर हे, ओह् भजन लिखदे हे, कीर्तन करदे हे, रामलीला दे डायरेक्शन च बी ऐ हे। ओह् क्योंकि कला कन्नै जुड़े दे हे, इसलेई शुरुआती उ'नें आखेआ, "एह् केह्ड़े पासै केह् करन लगा, एह् घर गै मरासी जम्मी पेआ ऐ।" लेकिन ओह्दे बाद ओह् बल्लें-बल्लें प्रोत्साहन देन लगे और उं'दी आशीर्वाद कन्नै में अज्ज इत्थै आं। चलो जी, तुसें इस गल्लबात च बार-बार जिक्र कीता सेरी दा, अपनी जन्मभूमि दा। हालांकि असें तुं'दी कविता चुनियै रक्खी दियां न, पर की निं पैह्लें ओह् दो लाइनां सुनी लैचै जेह्ड़ियां तुसें अपनी मातृभूमि आस्तै लिखी दियां न, सेरी ताईं लिखी दियां न। जी, जिस गज़ल च सेरी दा जिक्र ऐ, में अर्ज करना कुछ शेर। एह् दुनिया ऐ, नज़र तेरी नेईं ऐ। एह् दुनिया ऐ। एह् दुनिया ऐ, नज़र तेरी नेईं ऐ। एह् सभनें दी ऐ, पर मेरी नेईं ऐ। में ओह्दा नेईं, बुहासरदी नेईं ओह्। में ओह्दा नेईं, बुहासरदी नेईं ओह्। में कि'यां आखां ओह् मेरी नेईं ऐ। वाह, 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 वाह। में दीया इक खिंडेआ सूरजै शा। में दीया इक खिंडेआ सूरजै शा। एह् काया मिट्टी दी ढेरी नेईं ऐ। सती ते गेदा दुनिया मतलबी शा। सती ते गेदा दुनिया मतलबी शा, फर्क इन्ना मेरी देरी नेईं ऐ। और ग्रां लक्खां न दुनिया च बो लोको। ग्रां लक्खां न। ग्रां लक्खां न दुनिया च बो लोको, उं'दे चा इक बी सेरी नेईं ऐ। वाह, वाह, इ'यै शेर। एह् दुनिया ऐ, नज़र तेरी नेईं ऐ। एह् सभनें दी ऐ, पर मेरी नेईं ऐ। वाह, वाह, वाह। एह् गज़ल ऐ जी। ठीक ऐ जी, असें एह् गज़ल सुनी ते हून किश होर कोई कविता तुस अपनी अगर साढ़े दर्शकें कन्नै सांझी इक करो। कविता निक्की ते इक बड्डी। ठीक ऐ, इरशाद। शेर ते बक्करी। साढ़े जम्मू दी पंछान ऐ। एह् थोह्ड़ी पंछान कोला थोह्ड़ा बिल्कुल, जो शायर दा अपना नजरिया थोह्ड़ा इक पेशकारी अगली ऐ, बिल्कुल, बक्खरी। बिल्कुल, हां। खबर ही जे रूस दे शैह्र सोकोतोवा दे इक सफारी पार्क च साइबेरियाई चित्तरा ते इक बक्करी बश्कार दोस्ती दे खासे चर्चे न। हां। खबर ही जे रूस दे शैह्र सोकोतोवा दे इक सफारी पार्क च साइबेरियाई चित्तरा ते इक बक्करी बश्कार दोस्ती दे खासे चर्चे न। उत्थूं दे राखें दस्सेआ, बक्करी चित्तरे दा शकार बनी सकदी ही, पर इं'दी दोस्ती ते सोहबत दा कमाल ऐ। कदें-कदें चित्तरा इ'यां टुरदा, आखो शकारै गी जा'रदा होऐ। ते बक्करी ओह्दी रीस करदे, शकारै दी ते नेईं सोचदी, पर कन्नै टुरदे ओह्दी टोर च पक्क गै चित्तरे आह्ली टौर, दलेरी ते आत्म विश्वास झलकारे मारदा ऐ। मिगी चानचक्क राजा जाम्बू लोचन हुंदे समें दा शेर ते बक्करी चेता उठी आए, जेह्ड़े शैह्र बसाइयै खबरै कुत्थै उठी गे न। कुतै लब्भन तां आखां, समां भाएं बदलोई गेदा ऐ, शेर ते बक्करी अजें बी इक्कै पत्तनै पर उत्थै पानी पींदे न। अमन चैन कन्नै, आपूं चें हिरख समोध चंगा ऐ। बस बेनती ऐ शेरै गी जे ओह् बी बिंद साह् रक्खै, ते बक्करी शकार भाएं नेईं सिक्खै, पर सिर चुक्कियै आत्म विश्वास कन्नै टुरै ते सेही, साइबेरियाई चित्तरे आह्ला लेखा। बहुत अच्छे, बहुत अच्छे। शुक्रिया। इक लम्मी कविता ऐ। जी, जी। होई सकदा ऐ मेरी अगले कविता संग्रह दा सिरलेख होऐ। जी, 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 इरशाद। बक्खरी कोशिश कीती ऐ। बाण गंगा। जी। माला दी गोदा च बसदे डुग्गर देस दी त्रिकुटा धार ऐगती बर्फू ने चिट्ट चटैन होई गेई ऐ। आखो कुदरत ने न्हाई धोइयै दुद्ध चिट्टी ओढ़नी कन्नै सिर खट्टी लेदा होऐ। गोडा गोडा बर्फ लुआंघियै औंदे यात्रियें गी दिक्खियै किश ब'रे पैह्ले दा चेता आया, झनकोरी गेआ। जदूं धर्म नगरी कटड़ै माता दे चरणें च होइयै औंदी बाण गंगा बत्ता गै सुक्की गेई, तां एह्दे च पलदियां मछलियां चानचक्क तड़फदियां मरन लेई पेइयां। ओहो। इ'नेंगी केह् पता जे आस्था दी इस सुकदी बाण गंगा च पानी की नेईं आवा'रदा? एह् केह् जानन जे केईं ब'रे बर्फ गै नेईं पेई, मूल भंडार गै नेईं रेहा, ते पानी तां सीर कैह्दी? तड़फदी मरदी मछलियें गी दिक्खी देस बदेस दे यात्री इक दूए गी दिखदे रेही गे। इक दूए दियां नजरां आखो विश्व ग्रां दियां धियां मुद्दतें मगरा मिलियां होन। अपने अपने संसार च रमी दियां इक ग्रां दियां धियां मिलदियां बी सबब्बी न, कुसै खुशी जां पीड़ कन्नै सांझ पालन। नजरां नजरें कन्नै इ'यां मिलियां, आखो इक धरती दी कुक्ख दियां जाइयां नदियां अपना सुख दुख बंडन लगियां। तवी वितसिता गी, रावी सिंधु गी, दौनें बक्खियें दा हाल पुछदियां न। नजर नजरा च गंगा नर्मदा गी, ब्रह्मपुत्र दा उफान कावेरी दी वेदना गी, कृष्णा गोदावरी दी डौल पुछदी ऐ। रंगून दी ईरावड़ी किनशासा दी कांगो कन्नै गल्ल करदी ऐ। टोकियो दी सुमीदा, वाशिंगटन दी पोटोमैक सोआं बगदाद दी तिग्रिस दा सुख सांद पुछदी ऐ। वाह। राष्ट्रमंडल दी मां लंदन दी थेम्स अजें बी इस्सै भरम च ऐ जे सत्त सागर ओह्दे मुरीद न। रूस दी वोल्गा, पेरिस दी सीन कन्नै मलाप करदी, वियेना दी दनूबे, काहिरा दी नील, रोम दी टाइबर कन्नै मेरे डुग्गर दे चन्हां दी जुआनी दे किस्से सनांदी ऐ। वियेना दी दनूबे, काहिरा दी नील, रोम दी टाइबर कन्नै मेरे डुग्गर दे चन्हां दी जुआनी दे किस्से सनांदी ऐ। वाह, वाह। एह् नजरां नेईं, नदियां न, धियां न, जिंदे मलाप च शिकवा बी ऐ ते शकैत बी, जे कुतै ओह् बी नेईं सुक्की जान। इस्सै दरान तड़फदी मरदी मछलियें चा इक मछली मरी जंदी ऐ, जिसी कोई खबर नेईं। नैनें दियें नजरें राहें बतेआंदे एह् देस बदेसी गै जिम्मेवार न कुदरत दे ताने बाने गी बगाड़ने ते केइयें ब'रें सोआं बर्फ नेईं पौन देने लेई। हून शुकर ऐ, धरती दी गोद चिट्टे सुन्ने कन्नै भरोची ऐ, जां कुदरत ने घाल प्हाड़ें पर चिट्टे रूहें दे फाटे रक्खे न, ते जीवन चलदा र'वै, धरती मालामाल होऐ, तां जे कोई जीव अनाजै गी ते कोई मछली पानियै दी बूंदै गी तरसदे प्राण नेईं गुआऽ। वाह, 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 वाह। बहुत बहुत शुक्रिया। वाह, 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 वाह। दर्शको, तुसें दिक्खेआ जे संवेदनशीलता ते समाज दे अग्गें पिच्छें फैली दी जेह्ड़ियां मुसीबतां न, जिसी शायद गै आम तौर पर अस दिक्खी निं पांदे, जां ओह्दे कन्नै होर केह् केह् होई जाग, उसी अस अंडरलाइन निं करी सकदे। पर इक कवि, इक संवेदनशील व्यक्ति और इक जिम्मेदार शैह्री उसी किस चाल्ली दिखदा ऐ ते अपने भावें च परोंदा ऐ, एह् कविता उसदी तसदीक करदियां न। विजय वर्मा जी, तुसें बड़ियां शैल कवितां सनाइयां। बहुत बहुत शुक्रिया। कीती। इक दो गल्लां तुं'दे कोल होर असें करनियां न। जी। इक ते तुसें गी कताबां तुं'दियां केह्ड़ी केह्ड़ी छपियां न, अवार्ड्स केह्ड़े केह्ड़े न, ते खास तौर पर जेह्ड़ी इक कताब दा जिक्र में जरूर दर्शकें गी ओह्दे आस्तै दस्सी ओड़ां जे ओह् कोरोना दे कारण ऑनलाइन गै छपी ऐ। जी। ओह् अपने आप च इक रिकार्ड ऐ, इक वर्ल्ड रिकार्ड ऐ, ओह्दे बारै जरूर दस्सो। जरूर। इक ते टोटल कताबां जेह्ड़ियां न, ओह् अनुवाद समेत छे न। जी। कविता दी कताब 1999 च मेरी आई ही, एह् ऐ कलीरे दी कौड्डी। ठीक ऐ जी। ठीक ऐ जी। और एह्दे बाद लिखी दा रेहा, चलदा रेहा, लेकिन छापने च संकोच रौंह्दा। दूआ मेरी नौकरी दी मजबूरी, टाइम दी मजबूरी, जी, जी। ते उस कारण में लिखने च ते छापने च वक्फा बड़ा पान्ना, उसी मांजियै जां ओह्दे च कोई अच्छा संशोधन, विचार जां कि'यां। ते दूई कताब जेह्ड़ी ऐ, ओह् हून ओह् में 2020 च आई ऐ ते आनलाइन ओह्दा विमोचन कीता ऐ। द'ऊं सदियां इक सीर, 721 शेरें दी इक्कली डोगरी गज़ल दी कताब ऐ। वाह, वाह। बहुत बहुत शुक्रिया। यानी इक पूरी इक गज़ल ऐ। इक गज़ल ऐ। पूरी कताब च। जी। जेह्दे 721 शेर न। भारती भाशाएं च अजें धरा मराठी दा 142 शेर दी सारें कोला लम्मी गज़ल ऐ। और में इस गल्ला डोगरी दे चरणें च नमन करदे होई, एह् में अपनी तरफा दा इक भेंट ऐ, मी मेद ऐ कि पसंद औग। भारती भाशाएं च एह् सारें कोला लम्मी गज़ल दी कताब ऐ। लम्मी गज़ल ऐ। जी। जी। चलो, विजय वर्मा जी, अस एह् उम्मीद करने आं जे तुसें जेह्ड़ा डोगरी दा मान बधाया ऐ, साढ़े भारत दी बाकी सारियें भाशाएं दा मान बधाया ऐ, एह् सिलसिला अग्गें इ'यां गै चलदा र'वै। तुस अनवरत लिखदे र'वो और छापने दी तुसें कोई काह्ली निं होऐ, तुस बकायदा अपना टाइम लाओ। बिल्कुल। की जे तुस छापने कोला ज़्यादा लिखने गी यकीन करदे ओ, ते जेल्लै तुसें आपै अपनी कसपट्टी पर एह् पता लग्गै कि हून एह् छपी सकदा ऐ, ते जरूर छापो, अस तुं'दा उसलै बी सुआगत करगे। एह्दे च काह्ली निं करनी। और में अपने जेह्ड़े निक्के भ्राऽ लिखने आह्ले न, बड्डें कोला प्रेरणा लैन्ने आं, उ'नेंगी नमन करने आं। ओह् जेह्ड़ी जेह्ड़ी विधा च बी लिखा दे न, अच्छा लिखा दे न, जो बी उं'दा अनुसरण करचै। बिल्कुल। निक्के जेह्ड़े लिखा दे न, उ'नेंगी सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि ओह् पढ़न। बहुत जरूरी। जेह्ड़ियां सिस्टर लैंग्वेजेस न, साढ़ियां सारियां भाशां न, भाशा च कोई कुसै च ओह् निं ऐ। बाकी जेह्ड़ा ग्लोबल प्रभाव ऐ, संसारी प्रभाव सारें पर पवा दा, टैक्नोलाजी दा सारै पवा दा, लेकिन मिगी सारें कोला बड्डी खुशी साढ़े डोगरी दे संदर्भ च तुं'दा जेह्ड़ा पैह्लकदमी ओह्दे पर होई ऐ कि समकालीन जेह्ड़ी जरूरत ऐ, ओह्दे मताबक तुसें जेह्ड़ा आनलाइन और एह् जेह्ड़ा वर्चुअल सिस्टम चलाया ऐ, जी, जी। ओह्दे कन्नै ना सिर्फ कविता जां होर विधां, ओवरआल समूलचा जेह्ड़ा डुग्गर दा जेह्ड़ा संस्कृति, जी। कला, भाशा, ओह् सारें गी सम्हालने च बड़ा थुआढ़ा योगदान। जी। और ग्रेटर जेह्ड़ा जम्मू ऐ, वर्चुअल प्रोग्राम जेह्ड़ा तुं'दा जेह्ड़ा, इसी मेरियां बहुत बहुत शुभकामनां। चलो जी, तुसें कार्यक्रम दे शुरू च बी और अंत च बी अपनियां शुभकामनां असें दित्तियां न। अस तुं'दे धन्नवादी आं और पूरी उम्मीद करने आं जे इस कार्यक्रम दे माध्यम, इस प्लेटफार्म दे माध्यम कन्नै जेह्ड़े नमें लिखने आह्ले न, ओह् इस गल्लबात दा जरूर फायदा लैङन और एह् समझङन कि लिखने कोला मता जरूरी पढ़ना ऐ। पढ़गे तां शैल लिखगे, जे सिर्फ लिखगे और पढ़गे नेईं, तां शायद एह् जानी गै निं पागे कि अस केह् लिखा दे आं और ओह्दा म्यार केह् ऐ। तुं'दा बड़ा बड़ा धन्नवाद, तुस साढ़े इस कार्यक्रम च आए। दर्शको, एह् हा अज्जै दा अंक, और डुग्गर दर्पण दे इक होर अंक च अस तुं'दी परतियै मलाटी करगे डुग्गर दी कुसै ऐसी शख्सियत कन्नै, जेह्दे कन्नै तुसेंगी रूबरू करागे। अज्ज दा कार्यक्रम समाप्त करने दी आज्ञा देओ। बहुत बहुत शुक्रिया।